बे साला चोर, अइसे रोवत हस, एक ठा कुकुर ह नहीं मुताय, लिफ्ट तोला कोन दिही बे? हैं? बेटा, अच्छा से रो ना बेटा, हैं? तोर आवाज में कल्लई नजर आना चाहिए रे, कल्लई, जेला देख के गाड़ी वाला, कोई भी गाड़ी वाला आके तोला देख के लिफ्ट दे बर रुकही ना बेटा, ओतके बेर हमन अंडा फेंकबो अउ गाड़ी में झपट्टा मार के लूट मार करबो। अभी कइसे रोबे ले बता? ना, बिल्कुल नहीं रोना वइसे। देख मोला देख। रो। डन। अइसनेच रोबे बेटा, अइसनेच रोबे। अइसे रो ताकि तोर आवाज ला सुन के गाड़ी वाला पिघल के रुक जाए। अउ रुकही त अंडा फेंक के झपट्टा मारबो, तभे तो लूट मार। भाई, गाड़ी आवत हे। गाड़ी आवत हे। ए दादा, गाड़ी आवत हे, इतना जल्दी गाड़ी। चलो, जा, जा। सामान तैयार हे, सामान। बेटा, ते वइसने रो दे बे, वइसने रो दे बे। बइला के घांघर बाजे घन घन। अरे बाप रे। कइसे बेटा, अतेक सुनसान एरिया म, अतेक रात के, कइसे? का होगे बेटा? पापा, पापा जाहूं। पापा? पापा तीर जाबे बेटा? पापा के नाव जानथच? गाँव गली रस्ता जानथच नहीं? कुछ बात करत, कुछ बात करत हे। अच्छा बेटा, छोड़ दो, जा। नहीं, मैं नहीं जाऊं। त कइसे करबे सुनसान एरिया म रात के? ए, सेवक। मोला नहीं लगत हे टूरा ज्यादा टाइम ले झेले सकही। तुमन तैयार हो ना? हाँ, हम सब तैयार हन। चल सेवक। या तो मर जबो, या तो तर जबो। आक्रमण! अरे बाप रे! कोनो बाहर नहीं आते, एक एक करके दबोचबे। अरे दादा रे! माँ कसम, पुलिस वाला भैया। अबे, एती आ बे। हाँ, हाँ सर। चला बे तो धरा गेन। साले, अंडा फेंक के लूट मार करथो रे। नहीं, नहीं सर, हमन तो निशाना लगा के प्रैक्टिस करत रहेन ना जी। त किधर अंडा फोड़ के प्रैक्टिस कर लूँ? भागो दादा, भागो।